इमरान खान नाअहली ऐं परॾेही फंडिंग केस जी ॿुधणी चीफ जस्टिस मियां साकिब निसार जी सरबराही में 3 ॼणनि ते ॿधल बेंच कई। ॿुधणी दौरान दरख़्वास्त ॾींदड़ हनीफ अब्बासी जे वकील अकरम शेख दलील ॾींदे चयो त चीफ जस्टिस जी ऑब्ज़र्वेशन खे अंग्रेज़ी अख़बारुनि हेडलाइंस में शाया कयो आहे, जंहिं में लिखियो वियो आहे त इमरान खान खे नाअहल करार नथो ॾेई सघिजे। ऑब्ज़र्वेशन जी वज़ाहत ज़रूरी आहे। हुन चयो त तहरीक इंसाफ़ जे वकील अनवर मंसूर रक़म वठण बाबति दलीलुनि में मञी चुको आहे त पार्टी सरबराह जो सर्टिफिकेट मना कयल फंड न वठण जी तस्दीक करे थो। सियासी पार्टियूं रुगो इनफरादी शख़्सियतुनि खां फंड वठी सघनि थियूं। अकरम शेख चयो त परॾेही माण्हू इनफरादी शख़्सियतुनि में शामिल न हूंदा आहिनि, उन्हीअ करे मल्टीनेशनल कंपनियुनि खां फंड वठण बाबति क़ौम खे वज़ाहत ॾियणु ज़रूरी आहे। हुन चयो त मना कयल ऐं लुटियल रक़म ज़ब्त करण लाइ क़ानून मौजूदु आहे। इहो कीअं मुमकिन आहे त मना कयल फंड ज़ब्त थिए ऐं फंड वठंदड़ खे छॾियो वञे। हनीफ अब्बासी जे वकील चयो त कूड़ो सर्टिफिकेट ॾींदड़ खे बि नतीजा भोगणा पवंदा। कूड़ो सर्टिफिकेट ॾींदड़ सादिक ऐं अमीन कीअं थो थी सघे। उन मौक़े ते जस्टिस उमर अता बंदियाल रिमार्क्स ॾिना त इन लाइ पहिरियां मना कयल फंड वठणु साबित करणो पवंदो। तहरीक इंसाफ़ मूजिबि इहो फंड पाकिस्तान मुंतकिली न थियो आहे। चीफ जस्टिस मियां साकिब निसार रिमार्क्स ॾिना त सियासी पार्टियुनि खे मिलंदड़ फंड जो तफ़सील ॿुधाइणो पवंदो आहे। पार्टी सरबराह जो सर्टिफिकेट बि मिलंदड़ फंड ते हूंदो आहे। संदसि चवणो त फंड मना कयल आहे या न, इहो बि इलेक्शन कमीशन खे तय करणो आहे। अहिड़ा कहिड़ा सबूत आहिनि जंहिं जी बुनियादनि ते फंड्स खे पाबंदी वारो करार ॾिजे। चीफ जस्टिस जो चवणु हो त जेकॾहिं अणतकरारी सबूत आहिनि त साम्हूं आंदा वञनि, जंहिं ते अकरम शेख चयो त कानून में फंड वठण ऐं गॾु करण में को फ़र्क़ु नाहे। परॾेह में रहंदड़ एजेंट बि पीटीआई जो हिसो आहिनि। हुन मना कयल फंड जो एतिराफ़ कयो आहे। हुन चयो त इलेक्शन कमीशन जो इन मामले सां को तालुक़ु नाहे। अदालत इंक्वायरी कमीशन ठाहिण लाइ ॻाल्हि कई हुई। जेकॾहिं कमीशन ठाही वई त समूरनि फंडनि जी जांच लाइ चयो वञे। अकरम शेख चयो त मार्च 2013 खां सेप्टेंबर 2016 ताईं तहरीक इंसाफ़ खे कैलिफोर्निया मां $11,56,000, जॾहिं त टेक्सास मां $23 लख मिलिया, जिन मां $20 लख मोकिलिया विया। जंहिं ते उमर अता बंदियाल चयो त दस्तावेज़नि में वाज़िह लिखियल आहे त फंड पाकिस्तान खां वरितो वियो। चीफ जस्टिस ॿुधणी दौरान रिमार्क्स ॾिना त परॾेही रक़म जो दरवाज़ो बंदि करण लाइ वास्तेदार फोरम मौजूदु आहे। जंहिं ते अकरम शेख चयो त इलेक्शन कमीशन वटि इमरान खान खे नाअहल करार ॾियण जो अख़्तियार न आहे। हुन चयो त पीटीआई इलेक्शन कमीशन जे अख़्तियारनि जो दाइरो मञे ई नथी। जंहिं ते चीफ जस्टिस रिमार्क्स ॾिना अख़्तियारनि जे दायरे जो फ़ैसिलो अदालत कंदी। अकरम शेख चयो त परॾेह रहंदड़ पाकिस्तानियुनि खे वोट ॾियण जो हक़ हासिल नाहे। उन्हीअ करे फंड ॾींदड़ जो नालो ऐं ॿियो तफ़सील ॾियणु ज़रूरी आहे। जंहिं ते चीफ जस्टिस चयो त छा तव्हां चाहियो था त समुंड पार पाकिस्तानियुनि ऐं ॿिटी शरीयत रखंदड़नि खे परॾेही चइजे। जस्टिस फैसल अरब अकरम शेख खां सवाल कयो त तव्हांजी ॻाल्हियुनि मां लॻे थो त इमरान खान जा ॿार बि पार्टी खे फंड नथा ॾेई सघनि। जंहिं ते अकरम शेख चयो त जमाइमा खान कॾहिं बि पाकिस्तानी शरीयत नाहे वरिती ऐं न ई इमरान खान जा ॿार शरीयत रखनि था। हनीफ अब्बासी जे वकील चयो त इमरान खान पहिरें जवाब में चयो त फ्लैट जी समूरी रक़म हिक ई वक़्तु अदा कई वई। जंहिं ते चीफ जस्टिस अकरम शेख खे चयो त हू चवणु छा थो चाहे। अकरम शेख जा दलील जारी हुआ त चीफ जस्टिस केस जी ॿुधणी मुलतवी करे छॾी।